ले राखी लेवा वो दीदी, राखी बने बने नंग वाले। अउ तुंहर भाई मन तुमला 500 के नोट दिही हरियर रंग वाले। ले राखी ले दीदी, राखी। दू दर्जन दे दे न दे नंग वाले ला। पानी गिरत मार ह सस्ता लगाबे भाई। अउ तैं ह काला पहिराबे गा? आय त दू दर्जन लेवत हस। अब मैं ह नइ पहिनाहँव त मोर बाई ह मोर सारा मन ला नइ पहिनाही गा? तहूँ अलकरहा गोठियाथस। ले देथँव, देथँव। ए दे चाचा। अइसने देथस तहूँ यार, पन्नी उन्नी में दे ना यार। हाँ, हाँ। ए दे चाचा, 140 ले। हाँ। आवा दीदी, बने बने राखी लेवा वो अपन भाई बर, अउ पइसा झोंकाहू अपन साड़ी बर। आवा दीदी, राखी लेवा वो। का रेट के हे राखी ह? अरे देख ले ना छांट के, रंग बिरंग के राखी हे, कोन ला छांट के लेबे ले ले। देकर का रेट हे देकर? दे ह 220 रुपया दर्जन वाले, अउ दे ह 280 रुपया दर्जन वाले। अरे वो वाले राखी नइ हे का, वो गाड़ी उड़ी घर दुआरी मन में बांधे, पोनी लगे रहिथे, वो रस्सी वाले, रस्सी वाले। ए, कोन सारा चिपास मोर तीर राखी ले ला हे भैया। जा जलेश्वर, ओ डाक म ले ना, आने वाले राखी निकाल के लाबे, खरीद देबो। जा, जा, जा। भाई, तैं देखबे भर धुन लेबे घलो गा? अरे लेबो गा, लेबो, लेबो। अरे कोन मेर रखाय गा, मोला नइ दिखत हे, तहीं आ खोजबे। ए साले से एक ठन काम घलो सुघर नइ होवय। अब मैं दुकान ला काला देखे ल कहँव, इंसानियत अभी भी जिंदा हे, इही मन ला देखे ल कहि देथँव। भाई, थोकन दुकान ला देखहू गा, मैं वो डाक ले ना राखी थोड़ा निकाल के लाहूँ। हाँ, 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 जा, जा, जा। हाँ, त रे साले अड़हा घुच बे। एक ठन राखी नइ खोज सकत हस, ई मन ह नो हे। ए दे, दी मन राखी हरय। ए दे, चल, देला धर के आ। चला, पानी गिरत हे भाई। आगे, लेवा हमन जाथन, तुमन देखा अपन दुकान ला। हाँ, ले जावा, जावा। ए ददा, एमे सब्बो राखी कहाँ गए भाई? ए, रुका तो, रुका तो। अरे तैं कइसे अभी तिहार उहार नइ आय, तैं राखी पहिर ले हस यार? अरे हॉस्टल म रहिथे ने, हाँ, तेखर से तेखर बहिनी तिहार के पहिली एला राखी पहिरा दे, छुट्टी नइ मिले अइसे कहि। अइसे? बने त हे भैया। अउ देह काय? ये दोगला आदमी है। अबे साले। कइसे? ए पापा ए ताय, अउ उहाँ जाऊँ, उहाँ पहिराइस हे। त पूरा गांव भर के मन ह एला राखी पहिरा दे का? हाँ, उसने त लगथे, है ना रे? अउ हव कइसे? वो मैं तोर बात ला सुनथँव त माँ सब मोला जहर खाए कस लगथे। मोर में पइसे कौड़ी नइ हे, मैं तोहर बर कहाँ कपड़ा लत्ता लेहूँ वो? तैं मोर बर जभे कपड़ा लेबे ना, तभे तो तीर बात करहूँ, नहीं तो रख फोन ला, समझे? हेलो, हेलो, अरे सुन तो, हेलो। काट दिस रे टूरी ना, मोर कोनो दिन ना मुनगा कस चुहक चुहक के भैया फेंक दिही। मैं का बताऊँ, कपड़ा लेके तैयार, मोर बर पइसे नइ हे त मैं कहाँ लेहूँ, बता ना। ले दे ने यार, तहूँ ह। का बात हे राजा, कइसे मुँह लोथराय बइठे हस? अरे काला बताबे यार जलेश्वर, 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 अरे भाई हम एकदम खुश हन, अरे एकदम खुश हन, तैं जा, तैं जा। आगे हे का तैं जा ना, तैं जा, तैं जा। कइसे यार आनी बानी करे लखत हे कनिक म? अरे, तैं समझत, गजब के आइडिया मिले हे। देख, टूरी बर अपन कपड़ा लेहूँ सेटिंग बर, है ना, जइसे पइसा दे के पारी आही ना, तब मोर फोन लगा देबे, जलेश्वर मर गे अइसे कहिके। जलेश्वर मर गे सुनहूँ त उहाँ भागत आ जाहाँ। अरे, तब मोर पइसा दे नइ लगा, अपन टूरी ह अपन पइसा दिही, कइसे लगी? मान गे भिड़ू। काखर कपड़ा दुकान में जाबे यार? अरे, महिमा लॉज के आगू में सदर बाजार मुंगेली में ना, स्वाति कलेक्शन नवा नइ खुले? अरे, तिहें लड़की मन के हर एक सामान मिलथे, हर कपड़ा ले ले, अब एकदम सस्ता, जींस टॉप, कुर्ती, साड़ी, लहंगा, अरे शॉर्ट कुर्ती, लॉन्ग कुर्ती, सब चीज ले ले, सब ला सस्ता लगाथे। ले तैं तोर सेटिंग ला लगा त फिर जाबो। अरे जा ना रे, राखी तिहार आवत हे, अपन बहिनी बर कपड़ा उपड़ा लेके आ जाबे। अरे हाँ पापा, हो गए दे धोला त फिर यहाँ। अरे जतका महंगा के लेना हे ले ले ना वो, अउ जे ठन लेना हे ले ले। नहीं जी, ये दोनों भला लेहूँ, ये दोनों दे दे भैया। हाँ। 3430। हाँ। अरे, कोन हे फोन लगात, पहिली फोन ला उठा लेथँव ना, फिर पइसा देत रहिहूँ। हाँ मनीष भाई, बता। हैं? जलेश्वर मर गे? हाँ, मैं आत हँव भाई, तुरते आत हँव, तुरंत, तुरंत ले आत हँव। अरे, का हो गे, तैं कइसे धर्रा रपटी भागत हस निपोर? दादा। ए, तैं त मर गे रहे यार, तैं मर गे रहे, फेर कइसे जिंदा हो गे? आत्मा उत्मा थोड़ी हस। मैं काबर मरहूँ, तैं मर जा ना। मोर भाई राजा, तैं मोला इसने इसने के मारत रे, तोर सेटिंग तो सहेज के मार दे। भारी कंजूस हस, कोनो कोती घुमाए बर घलो नइ लेगच। अरे तैं मोला बता ना मोर जान, का खाबे अउ कहाँ घूमबे तेला, राजा तोला घुमाही अउ खवाही। हाँ ले त मैं तैयार होथँव, कोनो कोती खाए पिए बर जाबो। अरे कोन हे फेर लगात हे? अरे जलेश्वर हे। अरे चल ना राजा भाई, मोर वाली तैयार हो गे, जत मैं घटा रानी कोती ल घूम के आबो। अरे नहीं भैया, घटा उटा रानी नइ जावन, पानी बादर म बजट नइ होत का। अरे ले ना कहीं कुछु कोनो कोती हुआ खवा देबो। त मुंगेली म नया विनायकम रेस्टोरेंट खुले तेने म जाबो, त पइसा कौड़ी कइसे करबो? ले न बन जाही, ले आत हँव। अरे एती आ ना रे, बुता छोड़ के कती जात हस? अरे कहूँ नइ जात हँव वो, ए थोकन आवत हँव। ए दे हमन अपन अपन सेटिंग ला धर के आए हन, खवाए पियाए बर थोकन देख लेबे, आए? ले ना बन जाही। जी, क्या लेंगे सर? लेवा, का का खाहू बतावा। पनीर चिली, डोसा, मंचूरियन, वेज बिरयानी अउ हाँ, आइसक्रीम भी ले आबे। अउ तैं का का खाबे ओ मोर सोना? ए जेन जेन खाही तेने महूँ खाहूँ। ए जेन जेन कहिस ना, वो सब ला धर के ले आबे, जा। ठीक है सर। अउ कहीं कुछु खाहा त बता दो राजा भाई, सब व्यवस्था कराय हे। ले न, बन जाय। भारी जल्दी खा डरे, अउ वही में हाथ घलो धो डरिस। चल हमन ओती ले हाथ धो के आ लेथन। नहीं भाई, अकउहा घोरिन अघोरन कस खा लेन दनोर के, हम एको रुपया पइसा नइ धरेन, कइसे करबो? मोर करा चवन्नी घला नइ हे, तहीं बन जाही, बन जाही कहत रहे। अउ मोरो करा फूटी कौड़ी नइ हे बइहा। माँ कसम त मरवाबे भाई। अब का करबो, एके ठन तो चारा हे। मोर निपोर एती पइसा धरे हंव, धरे हंव कहिके एती लाग बर्तन मंजवात हस। अरे कइसे करबे, सेटिंग बर करे लगथे। मैं नइ मांजों, मैं जात हंव। अरे निपोर बइठ ना। मैं नइ मांजों, मैं जात हंव। अरे मांज ना एक कनिक। जय बजरंग बली। पहिली बेर मोर कोनो टूरी पसंद आवत बजरंग बली, कइसनो करके ओखर संग मोर बिहाव रचा देबे बजरंग बली, नइ त मैं मर जहां। कइसनो करके बिहाव रचा देबे न बजरंग बली, तोर पाँव हाथ जोड़ों गा। पापा, भारी सुग्घर टूरी मिले गा, कइसनो करके मोर रिश्ता ल पक्का करवा देबे गा, आय गा। अरे बेटा, महूँ चाहत हंव रे तोर रिश्ता जल्दी पक्का हो जा कहिके। अबे अंधरा का बे, साला गाड़ी चला नइ आवत, काबर गाड़ी चलात हस, पूरा कपड़ा सनवा के भाग गे। ले गाड़ी ल पीछू कर तो। आ, आ तैं ह, आ, आ तोला बतात हंव, आ ना, आ। अरे अंधरा तो तैं हस, अतेक बड़ रस्ता हे, गाड़ी आवत के नइ दिखत हे तोला, थोकन छिटकार दिस त छिटकार दिस कहत हस। अरे आँखी ल घर म छोड़ के आय हस का, एतका कन तोला थोड़क लगत हे, आय? ये कपड़ा कोन धोही, तोर ददा धोही चिखला? ददा उदा डहर मत जाबे, बता देत हंव, चार तमाचा मारिहंव, एक गनिहंव। अरे पापा छोड़ ना गा तहूँ। अरे छोड़ तो तैं ह मोला। अरे काबर झगरा करत हस गा, सुघर काम म जात हे, पूरा काम बिगड़ जाय। अरे चल तो तैं ह। तोर औकात हे मोला मारे के, छू के तो देखा तैं मोला। औकात के बात करथस, तही में तोला खन के गड़िया देहंव। अरे तैं गड़िया के बात करथस, छू के तो देखा, तोर हैसियत होही। अरे चल तो तैं गा, गाड़ी में। छोड़ तो तैं ह मोला रे। अरे बइठ ना निपोर तहूँ। ए कका, तोर पाँव परत हंव कका, हमन अतका सुघर काम बर जावत हन गा, पूरा काम बिगड़ जाही कका, जा गा तहूँ अपन घर जा, हमू अपन काम से जा। तोर ददा ल समझा के लेग, अच्छा काम करे ल जात हस तेनो मत होतिस रे। हव कका, मैं समझात हंव, ले तैं जा गा। कार म बइठ गे त अपन आप ला नेता समझत हे, पूरा चिखला ल छिटकार दिस, साले मन मोही ल धमकावत हे। ए ले वो पानी। कइसे देखत हस टुकुर टुकुर? चुप निपोर। घर के सियान मन कहाँ हे नोनी, नइ दिखत हे? अम्मा ओदे हवय, पापा बजार गे हे। अउ तोर का नाम हे नोनी, अउ का बूता करथस? शशि साहू, मैं हॉस्पिटल में नर्स के जॉब करथंव। एखर संग मोर बिहाव होही त माँ कसम जिनगी संवर जाय। हाँ, होही, होही। जा बेटी, मोर गमछा लाबे। हाँ, ए मोर पापा आ गे। कइसे पलट गे का रे? मिलही जलेश्वर रिश्ता रे। मोला त नइ ममहात हे। अइसन झन कहि भाई। मोर टूरी के हाथ मांगे ला हे, एक जनम का सात जनम म नइ देवंव तोर टूरा ल मोर टूरी ला। अरे दे दे न तोर बेटी ल गा, तोर बेटी ल अति खुश रखहूं गा, तोर गोड़ तरी गिरत हंव गा, दे देबे न गा। अरे गोड़ तरी गिर चाहे अपन माथा ल पथरा म पटक, बारीक सेमी हे तइसे दे दे न गा, दे दे न गा, त भगथंव नहीं इहां ले। ए, चल ना जलेश्वर, आ बइठ, मोर ससुराल ले आबो। ओ दरी ओखर कपड़ा ल पहिन के गे रहेन, बेइज्जती करे रिहिस, ए दरी अपन कपड़ा ल पहिने अउ नवा घलो हवय। ले चल। हाँ, ले चल, चल आ बइठ। फेर यार, त विचित्र मनखे, ट्रैक्टर म कोन अपन ससुरार जाथे? अब ससुरार कोती ट्रैक्टर धर के आय रहेंव, त बैल धरत चल देथंव कहिके त, अब फेर कहाँ 10 घलो लाय बर आत रइहूं। फेर यार, कब के ढाबा म मुर्गा खाएन, सुरता नइ हे, तोर ससुरार घर म खवाबे ना। अरे ले ना पगला, अपन सास नइ ससुर ला कहिके तोर बर मुर्गा बनवात हंव। ले त बने, ट्रैक्टर ला भगात ले, सबर नइ होथे। हाँ, हाँ। या, दमांद बाबू आहे। ले वो चलो, उतरा, उतरा, यही घर आय। निकलत हे चाबी हे। ए लवा पानी। पाँव परत हंव माँ। खुश रह। अब मोर सुंदरी कहाँ हे, नइ दिखत हे? ओह तरिया नहाय बर गे हेवय। एह कोन ए? ए मोर संगीता, बिचारा मन घर कुकरी चुरे नइ त ससुरार म खवाबे कहिस त ला ले हंव। ले का होगे, तोर पापा ल कहिके मंगवा देथंव, लेवा हाथ गोड़ ला धोवा। हाँ। फेर तैं कइसे हस राजा भाई? ओ मोला पूछिस त तैं इंखर घर कुकरी साग नइ चुरे कहिके कुकरी के लालच म आहे कहिके काबर केहे हस? अरे अचानचक री बोल पारे हंव भाई, ए दरी नइ बोलंव यार। चल। पाँव ला। आनंद रह, खुश रह। बढ़िया, बढ़िया। कतका बेर आए? ए जादा बेर नइ होय, अभी आय हन। ले का होगे, बने हे बाबू कोन? ए मोर परोसी संगीता हे, ठलहा रिहिस त ला ले हंव। अउ ससुरार म कुकरी खवाबे कहत रहे त मंगवाय हंव। ले का होगे, हमरे घर खा लिही, इंखर घर नइ चुरे कहिथस त। ले आवा बेटा, खाहा चुर गे। तैं तो ओला कुकरी साग के बारे म नइ बोलंव कहत रहे, फेर तैं काबर बोले हस? कइसे कइसे म कहि पारे हंव भाई, ले ना यार, ए दरी नइ कहंव। ए दरी बोलबे त फेर गलत हो जाही ना। ए लवा सब्जी रोटी। का करत हस गोई? तैं ह कब के आए हस? ए, आजे त आए हंव गा। अब ये ह कोन हे? भारी दबावत हे। ए ह मोर संगी हे, ठलहा रहिस त ला ले हंव। अउ ससुरार म मुर्गा खवाबे कहिस त एदे मुर्गा बनवाए हंव। काहे बेचारा मन घर नइ चुरे गा, त एकदम दबा के खावत हे। है नी यार? मोर निपोर नइ खाय रे सारा, जतका मोर मुर्गा खवाए नइ लास, ततका मोर बेइज्जती कर देस। अरे खा ले न भाई, रुक ना यार, खा ले न यार, अब नइ कहंव भाई, खा ले न यार। मोर निपोर नइ खाय रे सारा, मोर बेइज्जती बस करात हे, चल तहीं खा। ए, कतका बेर आही सरपंच बस ह यार, माँ कसम पूरा अगोरत अगोरत एमे दिन पहा गे। दिन पहावय चाहे रात पहावय, बइहा दोती बर ला देख, टूरी मन मस्त देखत हे। अरे हव भइया, हमरे डहर ला देखत हे, हमरे बारे में चर्चा चलत हे, अइसे लगत हे। सकल न सूरत, नवा नवा कपड़ा पहिन ले हे, हीरो बाबू बरोबर खड़े हे। अरे तुमन अइसन झन करा रे। अरे तैं नइ जानस ना का, देख ना का सुघर देखत हे। ले चल ना, तो का हीरोगिरी निकालथन, ले चला। अरे जावत हे निपोर। अरे बस ला देखो, ओला छोड़ा। भारी हीरो बाबू बने खड़े हे ना, आज इकर हीरोगिरी निकालथन। ए राजा भाई, ओ दे टूरी मन फेर हमरे कोती आवत हे। लुच्छा नाथ खड़े हे ना, त हमरे कोती आवत लिफ्ट देही तइसे लगत मोला तो। मोला तो गड़बड़ लगत राजा। अरे नहीं कुछ होगा, मैं हंव, तैं टेंशन मत ले। इमन ला त मया करइया समझत रहेन राजा भाई, इमन तो पानी फेरइया निकल गए। तुमन ला कहें रे साले हो, मोर बात ला नहीं माने हो, तुहरे चक्कर में आए दे पूरा चिखला म चोरो वोर पियो चल दी। ए दादा, कहाँ गे गा गाड़ी वाले भैया, कैसे बुता गे गा? गाड़ी चालू करना गा। ओ दे राजा भाई, ओखर गाड़ी बुझाय गा, चल तुमन ला बताबो। ए दादा, दीदी, ओमन आवत हे, कैसे करबो? ए भैया, जल्दी चालू करना गाड़ी ला। ए मैडम, चलो गाड़ी ले उतरो अउ पूरा हमर कपड़ा ल जेन गंदा करे हो ना तुमन, चलो चकाचक निरमा म धो के दो हमला। कैसे हमन तो ठेका ले हन का? चिखला ल तुमन छिटकारे हो, ठेका तुमन लुहू ना, निरमा साबुन फोकट म आथे का? निरमा साबुन ले ना, ए धर पैसा अउ जाके धो लुहू। ए मैडम, ए धर अपन पैसा ला, ओ दे आगू म दुकान हे, निरमा साबुन लेके आओ अउ हमर कपड़ा ल एकदम साफ धोवा, तभे तुमन ला एमे ले जान देबो। कैसे रे? हव। तुहर कुर्ता ला मोर जूती घलो नहीं धोय। अरे राजा, तैं इखर से पंगा झन ले रे, मन बड़े घर के टूरी हे तइसे लागत हे। अरे बड़े घर के टूरी हे त कैसे? जावा निरमा साबुन लेके आवा, नहीं तुहर चारों टायर ला पंचर कर देबो। कैसे रे? हव। ओ दीदी मन बर लेगत हन ना हमन कुर्ता, ओही ला दे दे। आय हमन तुमन नया कुर्ता देथन, ओला पहिन ला। हाँ, ये बने हे। हव, हव, नवा कुर्ता दे दा, हमन ओही ल पहिन लेबो। अरे नहीं, हमन तुहर दे कपड़ा ल नहीं पहिरन। तुमन जेन हमर कपड़ा ल गंदा करे हो ना, ओला तुमन धो के देवा, तेन ला पहिनबो हम हा। नहीं राजा भाई, देवन धक नहीं से इखर कपड़ा ल बाद में देख के इखर सुरता करबो। हाँ, पहिन लेबो। ले दे कपड़ा ला। ए लेवा, जावा, एला पहिन लवा। ए, चला। ए राजा, फेर ए कपड़ा ल मोर पहिरे के मन नहीं चलत। अरे कुछु नहीं होना, एक नंबर दिखबो, नवा कुर्ता हे, चल तो तैं हा। अब देखबे, उमन कतका सुघर परी लगही। ए दादा, ए निपोर हमला त इमन साया पोलका पहिरा पूरा परी बना दिस रे। कैसे पलट के कारी? दादा। ए जलेश्वर, तैं तो एकदम जलेश्वरी असन दिखत हस। राजा, तैं पूरा एकदम रानी कस दिखत हस। ए सरपंच, तैं सरपंचिन असन दिखत हस। उदित, अब तैं चंदैनी असन दिखत हस। तुमन ला बरजे हंव रे साले हो, टूरी के चक्कर म झन परा कहिके, दे साया पोलका ल पहिरा के गम्मत के परी बना दिस। छी दई, हम परी नहीं, हम परा हन। साले सब तोरे सेती आय, तहीं ज्यादा देख देख के बेलबेलात रहे। बने जोरहा कटकिट ले धर रहिबे, नहीं त खपला जात, हमर जौहर हो जाए। हाँ, हाँ। तिरिया वो तिरिया, हाँ, मड़ा, मड़ा, मड़ा। ए दे पूड़ी घलो आगे। ए दे खीर पूड़ी सब आगे राजा। ए नरियर ला फोरथन, चल झपकन भंडारा ल शुरू करथन। पानी गिर जही त फंस जाबो। बोल शंकर भगवान की जय। जौहर भंडारा करवावत हे गा, चलन ओही मेर अड़े रहिबो, जइसे बांटे ल चालू करे तइसने झोंकाबो। अरे हमन नरवा कोती जाथन ना, तुमन जावा झोंकाहा, मैं पुरू बाद में आके झोंका लेबो। कैसे पुरू? हाँ, हाँ। ए दीदी बहिनी आवा, जौहर भंडारा, खीरो पूड़ी के प्रसाद झोंका के जावा। ए राजा, इमन तो बरदी कस एक दरी झपा परत हे। अरे धीरे बांधे आवा ना, एक एक करके बांटबो। ए जलेश्वर, ले झप झप बना। हाँ, दे, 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 ले, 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 हाँ। ले, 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 झोंक। दे न महूं ल प्रसाद। ए ले। अरे दे ना, महूं ल खड़े हंव। अरे अभीच्चे तोल दे हंव यार, वो पीछू म धरे आज हाथ म तेन काय? अरे चल ना रे जी छुट्टा। ओ दे चल ना, हमू मन प्रसाद झोंक के आबो। अरे नहीं जान निपोर, मछरी धरे हन। मछरी धरे हन तेला कोन जानत हे निपोर, ओही ती साइकिल ल टेका देबो तीर म, चुपकन झोंक के रेंग देबो। तहूं ह गा कोटवार चाचा, साइकिल ल घर म रख के नहीं आ सकबो प्रसाद झोंकाय ला? त नहीं जा, तही ती रही, मैं झोंक के आवत हंव। दे ना मोर भाई ओ बर गा। अब त जा तो बे, त झोंका डरे ना, तोर भाई आ जही झोंकाय बर। ए जलेश्वर, ले झप झप बना तो। देवर भाई प्रसाद गा। ए ले। या ए सब्बो खीर म झोलक मछरी कूद दिस गा। ए काखर साइकिल हे यार, काखर साइकिल हे? झोला म मछरी धर के आए हे, काखर साइकिल हे? वही कोटवार चाचा के साइकिल तो आय। ए शाकाहारी मछरी हे गा, नहीं कुछ होवय। निपोर रही मछरी, शाकाहारी रही, एक गंजी प्रसाद ला बर्बाद कर दे। ए 10 बज गे, बाई ह कइसे भात ला नी लावत हे रे? अकउहा भूख लगत हे। कब के कहत हँव मैं एक ठो स्कूटी ले दे जी कहिके, ओतेक दूर भात धर के खेत जाथँव, मोर गोड़ गोड़ ह पिरा जाथे, मोर तो बाते ल नइ सुना। जा न गा, राजा मन के टिफिन ह पटकू ल अमरा दे गा। हव। काम बुता के बेरा म कोन फोन लगाथे? अरे आ ना वो बाई, कतका बेर आबे एती, अकउहा भूख लगत हे। अरे जल्दी आ। अउ लावत तो हँव, मोरे बर खिसियाथस, ओतेक दूर रेंगत जाहूँ त बेरा नइ लगही। एक ठो स्कूटी ले दे कथँव तेनो नइ लेवत हस। ए दे वो भौजी, तुँहर टिफिन अउ पटकू ल कति बर रखँव? ओही तीर खटिया ऊपर रख दे न दउआ। एहू भौजी भारी पचर्री हे यार, अपन ह घर म बइठे बइठे खावत हे, मोटावत हे, एती बर हम घाम म सुखावत हन, अइसन म मरबे अब। कतको लावत हँव, मोर गोड़ हाथ पिराए लगिस, कंझट ए बर बिहाव, मोर ददा फोकट के मोर बिहाव कर दिस। अरे जल्दी फोन लगा ना राजा भाई, एती पेट ह भूख म सोकोर सोकोर करत हे। हाँ, लगात हँव। ए फोन ल नी उठावत हे। एक घाव लगा ना। अरे मैं नी लगाँव भाई, अउ मुही ल धमका देथे वो ह। चल बोहा मोला। ए दे जी भात। का साग लाए हस भौजी, भारी ममहावत हे। ए दे मठम जिमी कांदा साग तो लाए रहेंव देवर बाबू। ले जी, मैं तोला अपन हाथ ले खवावत हँव। देखे उदित भौजी के मया ला। चुप बे, तोर भौजी अपन हाथ ले खवाहूँ कहत हे, मोर तो पेट ह एके कौर म भर जाही तइसे लगत हे। ले खवा, खवा। या एमा कहाँ भात हे अउ जिमी कांदा साग हे भौजी, सुक्खा गंजी भस ला धर के ले आए हस। I love you, Kanti. अरे साला, डाल के फ्रॉड चल रहा है। ओ दोखा स्थिति तो आय, भात वाले गंजी के जगह म खाली गंजी रख दे रहिसे, धरे रपटे म ही लेके आ गेंव जी। हत वो बाई, ले फेर जा। फेर जा? मैं नइ जावँव ओतेक।